অলি খেলবার আছে এমটি অলি খেলবি অলি খেললি বলতো আছে বে আরে আজ দই আনি ফুটাই বটা ফুটাইব গাল্লু বলে ফুটাইব আমার না খাই না খেতে গেলে একা ন জানো সবকে জিবু বে অলি খেলবো নাচ বাটা ইয়ে আমার গায়ে অলি আজি অলি রে মস্ত আজ খেলবার আছে খেলবি যে খেলবি কাইটা ডাঙর গায়ে গায়ে মত দিবা বলনো লাগে এইটার পাই মুনছি আমার গায়ে খেলবি আমার গায়ে পড়া থানার কোনদিনও খেলি যাই দেখবি এবার যাবি এবার গালে মিশা খেলতে রা ভাই কি না বারটা আলা নিয়ে খেলতে রা ভাই যাই দেখবি পাশার রেল যাইছি जीवी रो मुई गाली नहीं बोल गाली नहीं यार मुक्के ब्रेक ना केंती 1 लीटर मार दिया तो अरे ए हम ना बाया बाडाई थी बसला थे ओदी के बगन दस की अरे होली की अरे पिला नहीं हन ना केने केने गला ले सरा पाए ता गेम के लिए बसिले बिजार लागला पाए आते रे तोमोर पर तो पिला गाय तो मतलब नहीं कि नहीं थी बारे आले फटाफट है रे जी हां ओली के आगे दोहले पुटाई लानी कि नहीं केंदा ले बाबू बोला प्राय तर ला राती हैं हां जो आमर साइड पिला मनी थी ये इतना पे आमर साइड पिला मनी के बोलना हां गन्ना पिला तो केने गला ले सकाले पैंट शर्ट मन पिन ला वाट तबरा बारी आले केने केने जो बोला प्राय ला चल गला के मुई ये दे तमर बू के कोई ले राली ने मुई ओली के गाली बोली हां मुई बार लिया तो जाना रे केंती के एदे एंती ना तो बड़ा काई तीसी ना रो न तक मो बोड़े मोय काट लागती है ना हमर घर पिला तो बारी आला चाडला रे केने आला ला जो बोला बार को ला तो से तमन आ लेकिन ऐसा नहीं बार ला है बोला तो से तमन नहीं बोला गला डाका तो बोला अब ना याद है केंती की तमन लगा नोनी तर अटके पूरा होलो जो मस्त मस्त नोनी तर गोटे के लगाम लगावर नाचू हां ना तीन लगी नाचू ला हां ना सोते मु क्या तना कोई तो भाई हां हां याद है अरे एंती अरे काय gitu no awa dia sini ki kok dai dili ki gitu laga gitu lagaisu bola তুই গালে মানে লাগা তুই গালে লাগাইছু মুই জানি হ্যাঁ লাগাইন না লাগা হ্যাঁ কিন্তু মুই আদরা মুই ডান্স কেনতি দা ইয়াদে আরি আজি অল্প রাখি নাই হয় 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 নাই রাতি লাগাই কি হ্যাঁ রাতি রাতির নাটক লাই নাই অল্প রাতি এ কেন নাটক লাই ते हिरोनी बारला नहीं कि मोके देखी देखी आका ये कि ना तो बाल देख पासर लिए दे ओ भाई ओए के तो सड़े उल्टी सालिया तो दे तुम ही बोलिया तो समान काकर लोक मत केता कर लाई जानस ने से दे लोग गालिया ओ भाई की मोरो बोला रो माली मोई जेनी दी तो काल पाइले ओ बोल देली आदे আর কাই তো এলা মার দিকে জানা না আরে কোন পুরা কোন শোনাই নিল না কোন কথা সুই তো বলা তোমার জিও বল নাই কি কি বল নাই হ্যাঁ হ্যাঁ তেনতি বলি লিয়া এটাল লাতে মাতার বিক দিলি আর রাতে যে বলা প্রায় তো লাগাইছিলাম না নল বারে আছে কাই ফোন শেয়ার দে শুন সে হোলি দিনে কি না আজি বলে গালা বর্ষ হোলি ছাড়ো আজি হোলি দেখ আজি হোলি মস্ত খেলু চারটা যাকো गाँ का केन बोलू आमर गाय बोलू अरे पूरा मस्ती करू गाय बोलले मिस तो पड़े लगा है बात से ना ये हां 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 तो न है आर का डोगाय न न है हां नो डोगाय नाइ काय जु असना की होय आडू ना पुटाऊ हाय पेटे से रान की हाय पेटे से का की कोन छाय हाय पेटे से मत छाय रान जु सिटी के ठीक है काय আমি তো গেছ আমি না তো লাগু হ্যাঁ নেই রাতের নাট দেখলি তুই মুই নাট দেখলি তুই কাছে দেখবি তাই তো মকেলা এই দেখি হ্যাঁ হ্যাঁ তোমার ওটা পুরা ওলো তু মস্ত মস্ত ये गीत लोग मुई जना तुई चिरे चिरे गीत लगा हां मुई अदन ते की होरे मुई